प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज देव दीपावली दा पवित्र पर्व ऐ। अज्ज गुरु नानक देव जी हुंदा बी पवित्र प्रकाश पर्व ऐ। में दुनिया भरै च सभनें लोकें गी ते सभनें देशवासियें गी इस पवित्र पर्व पर मती-मती बधाई दिन्ना। एह् बी बड़ा सुखद ऐ जे 1.5 ब'रे दे वक्फे परैंत करतारपुर साहब कॉरिडोर हून फ्ही खु'ल्ली गेआ ऐ। साथियो, गुरु नानक जी होरें आखेआ ऐ, "विच दुनिया सेव कमाइयै, तां दरगै बैसन पाइयै।" यानी संसार च सेवा दा रस्ता अपनाने कन्नै गै जीवन कामयाब हुंदा ऐ। साढ़ी सरकार इस्सै सेवा भावना दे कन्नै देशवासियें दा जीवन सौखा बनाने च जुटी दी ऐ। पता नेईं किन्नी पीढ़ियां जेह्ड़े सुखने गी सच्च होंदे दिक्खना चांह्दियां हियां, भारत अज्ज ओकड़े सुखने गी पूरा करने दी बड़ी मती कोशश करा करदा ऐ। साथियो, अपने पंज द्हाकें दे सार्वजनिक जीवन च में करसानें दियें परेशानियें गी, उं'दी चुनौतियें गी बड़े नेड़े थमां दिक्खे दा ऐ, मसूस कीता ऐ। इस करियै जिसलै मुल्ख ने मिगी 2014 च प्रधानमंत्री दे रूपै च सेवा दा मौका दित्ता, तां असें कृषि विकास, करसान कल्याण गी सभनें शा मती तरजीह् दित्ती। साथियो, इस सच्चाई थमां बड़े लोक अनजान न जे मुल्ख दे 100 चा 80 करसान लौह्के करसान न। उं'दे कश 2 हेक्टर थमां बी घट्ट जिमीं ऐ। तुस कल्पना करी सकदे ओ, इ'नें लौह्के करसानें दी गिनतरी 10 करोड़ कोला बी मती ऐ। उं'दी पूरी जिंदगी दा आधार इ'यै निक्की हारी जिमीं दा टुकड़ा ऐ। इ'यै उं'दी जिंदगी होंदी ऐ। ते इस निक्की हारी जिमीं दे स्हारे गै ओह् अपना ते अपने परोआर दा गुजारा करदे न। पीढ़ी दर पीढ़ी परोआरें च होने आह्ली बंड इस जिमीं गी होर लौह्की करा करदा ऐ। इस करियै देसै दे लौह्के करसानें दियें चुनौतियें गी दूर करने आस्तै असें बीं, बीमा, बजार ते बचत, इ'नें सभनें पर चतरफा कम्म कीता। सरकार ने खरे म्यार दे बीएं दे कन्नै गै करसानें गी नीम coated urea, soil health card, micro irrigation जनेही सुविधाएं कन्नै बी जोड़ेआ। असें 22 करोड़ साइल हैल्थ कार्ड करसानें गी दित्ते ते इस वैज्ञानिक अभियान दे कारण राई-बाई उत्पादन बी बधेआ। साथियो, असें फसल बीमा योजना गी मता असरदार बनाया ऐ। ओह्दे दायरे च मते करसानें गी आंह्दा ऐ। आपदा दे बेल्लै मते कोला मते करसानें गी असानी कन्नै मुआवजा मिली सकै, एह्दे लेई बी पराने नियम बदले। इस वजह करी पिछले 4 ब'रें च 1 लक्ख करोड़ रपें शा मते दा मुआवजा साढ़े करसान भ्राएं-भैनें गी मिलेआ ऐ। अस लौह्के करसानें ते खेतरें च कम्म करने आह्ले श्रमिकें तगर बीमा ते पेंशन दियें सुविधाएं गी बी लेइयै आए आं। लौह्के करसानें दियें जरूरतें गी पूरा करने आस्तै सिद्धे उं'दे बैंक खातें च 1,62,000 करोड़ रपेऽ मुंतकिल कीते, सिद्धे उं'दे बैंक खातें च। साथियो, करसानें गी उं'दी मेह्नत दे बदले उपज दी स्हेई कीमत मिलै, एह्दे लेई बी नेकां गैईं पुट्टियां न। मुल्ख ने अपने ग्रामीण बजार ढांचे गी तगड़ा कीता। असें एमएसपी ते बधाई गै, कन्नै गै कन्नै रिकार्ड सरकारी खरीद केंद्र बी बनाए न। साढ़ी सरकार पासेआ कीती गेदी उपज दी खरीद ने पिछले केईं द्हाकें दे रिकार्ड त्रोड़ी दित्ते न। मुल्ख दी 1000 थमां बद्ध मंडियें गी ई-नाम योजना कन्नै जोड़ियै असें करसानें गी कुतै बी अपनी उपज बेचने दा इक मंच दित्ता ऐ ते एह्दे कन्नै गै मुल्ख भरै दी कृषि मंडियें दे आधुनिकीकरण पर बी असें करोड़ां रपेऽ खर्च कीते। साथियो, अज्ज केंद्र सरकार दा कृषि बजट पैह्ले दे मुकाबले पंज गुणा बधी गेआ ऐ। हर ब'रे 1.25 लक्ख करोड़ रपें कोला मते कृषि पर खर्च कीते जा करदे न। 1 लक्ख करोड़ रपें दे राई-बाई ढांचागत कोश दे राहें ग्रां ते खेतरै दे नेड़े भंडारण, एह्दी बवस्था, कृषि उपकरण जनेही नेकां सुविधाएं दा विस्तार, एह् सारियां गल्लां तेजिया कन्नै होआ करदियां न। लौह्के करसानें दी ताकत बधाने आस्तै 10,000 एफपीओ, करसान उत्पादक संगठन बनाने दा अभियान बी जारी ऐ। एह्दे पर बी करीब 7000 करोड़ रपेऽ खर्च कीते जा करदे न। माइक्रो इरीगेशन फंड दे आवंटन गी बी दूना करियै 10,000 करोड़ रपेऽ करी दित्ता गेआ ऐ। असें क्रॉप लोन बी दूना करी दित्ता, जेह्ड़ा इस ब'रे 16 लक्ख करोड़ रपेऽ होई जाग। हून पशु पालकें गी, मच्छी पालन कन्नै जुड़े दे साढ़े करसानें गी बी करसान क्रेडिट कार्ड दा लाह् थ्होना शुरू होई गेआ ऐ। यानी साढ़ी सरकार करसानें दे हितै च हर मुमकन गैं पुट्टा करदी ऐ। लगातार इक दे बाद इक नमीं गैं पुट्टदी जा करदी ऐ। करसानें दी आर्थिक स्थिति सुधरै, उं'दी समाजी स्थिति मजबूत होऐ, एह्दे लेई पूरी ईमानदारी कन्नै कम्म करा करदी ऐ। साथियो, करसानें दी स्थिति गी सुधारने दे इस्सै महा अभियान च देसै च त्रै कृषि कनून आह्‌न्ने गे हे। मकसद एह् हा जे देसै दे करसानें गी, खास करियै लौह्के करसानें गी, होर ताकत मिलै, उ'नेंगी अपनी उपज दी स्हेई कीमत ते उपज बेचने आस्तै मते कोला मते विकल्प मिलन। ब'रें थमां एह् मंग देसै दे करसान, देसै दे कृषि विशेषज्ञ, देसै दे कृषि अर्थशास्त्री, देसै दे करसान संगठन लगातार करा करदे हे। पैह्ले बी केईं सरकारें इस पर मंथन बी कीता हा। इस बारी बी संसद च चर्चा होई, मंथन होआ ते एह् कानून आह्‌न्ने गे। देसै दे कोने-कोने च करोड़ें बद्धे करसानें, नेकां करसान संगठनें एह्दा सुआगत कीता, समर्थन कीता। में अज्ज उ'नें सभनें दा बड़ा-बड़ा आभारी आं, धन्नवाद करना चाह्‌न्नां। साथियो, साढ़ी सरकार करसानें दे कल्याण आस्तै, खास करियै लौह्के करसानें दे कल्याण आस्तै, देसै दे कृषि जगत दे हितै च, देसै दे हितै च, ग्रां गरीब दे उज्जवल भविक्ख आस्तै पूरी सत्य निश्ठा कन्नै करसानें दे प्रति पूरी समर्पण भावना कन्नै, नेक नीयत कन्नै एह् कानून लेइयै आई ही। पर इन्नी पवित्र गल्ल, पूरे तरीके कन्नै शुद्ध, करसानें दे हितै दी गल्ल, अस अपने जतनें दे बावजूद किश करसानें गी समझाई नेईं सके। भामें गै करसानें दा इक वर्ग गै बरोध करा करदा हा, पर फ्ही बी एह् साढ़े आस्तै म्हत्तवपूर्ण हा। कृषि अर्थशास्त्रियें, वैज्ञानिकें, उन्नत करसानें बी उ'नेंगी कृषि कनूनें दे म्हत्तव गी समझाने दी बड़ी मती कोशश बी कीती। अस पूरी विनम्रता कन्नै, खु'ल्ले मनै कन्नै उ'नेंगी समझांदे रेह्। नेकां माध्यमें दे राहें, व्यक्तिगत ते सामूहिक गल्लबात बी लगातार होंदी रेही। असें करसानें दियें गल्लें गी, उं'दे तर्क गी समझने च बी कोई कोर कसर बाकी नेईं छोड़ी। कनून दे जेह्ड़े प्रावधानें पर उ'नेंगी एतराज हा, सरकार उ'नेंगी बदलने आस्तै बी त्यार होई गेई। 2 ब'रें तगर असें इ'नें कनूनें गी मुअत्तल करने दा बी प्रस्ताऽ दित्ता। इस्सै दरान एह् विशे मानजोग सर्वोच्च अदालतै दे कोल बी चली गेआ। एह् सारियां गल्लां देसै दे सामने हैन, इस करियै में इं'दे मते विस्तार च नेईं जागा। साथियो, में अज्ज देशवासियें थमां माफी मंगदे होई सच्चे मनै कन्नै ते पवित्र दिलै कन्नै आखना चाह्‌न्नां जे शायद साढ़ी तपस्या च गै कोई कमी रेही होग, जेह्दे कारण दीए दी लोऽ जनेही सच्चाई किश करसान भ्राएं गी अस समझाई नेईं सके। अज्ज गुरु नानक देव जी हुंदा पवित्र प्रकाश पर्व ऐ। एह् समें कुसै गी बी दोश देने दा नेईं ऐ। अज्ज में तुसेंगी, पूरे देसै गी एह् दस्सन आयां जे असें त्रौनें कृषि कनूनें गी वापस लैने दा, परताने दा फैसला कीता ऐ। इस म्हीने दे अखीरै च शुरू होन जा करदे संसद सत्र च, इस्सै म्हीने च, अस त्रौनें कृषि कनूनें गी परताई लैने दी संवैधानिक प्रक्रिया गी पूरा करी देगे। साथियो, में अज्ज अपने सभनें आंदोलन करा'रदे करसान साथियें गी गुजारिश करा करना, अज्ज गुरु पर्व दा पवित्र ध्याड़ा ऐ। हून तुस अपने-अपने घर परतोवो। अपने खेतरें च परतोवो, अपने परोआर च परतोवो। आओ, इक नमीं शुरुआत करने आं, नमें सिरेआ अग्गें बधने आं। साथियो, अज्ज गै सरकार ने कृषि खेतर कन्नै जुड़े दा इक होर अहम फैसला लैता ऐ। जीरो बजट खेती, यानी कुदरती खेती गी बढ़ावा देने आस्तै देसै दी बदलदी जरूरतें गी ध्याना च रक्खियै क्रॉप पैटर्न गी वैज्ञानिक तरीके कन्नै बदलने आस्तै एमएसपी गी होर मता असरदार ते पारदर्शी बनाने आस्तै, ऐसे सभनें विशें पर भविक्ख गी ध्यानै च रखदे होई फैसला लैने लेई इक कमेटी दा गठन कीता जाग। इस कमेटी च केंद्र सरकार, राज्य सरकारें दे प्रतिनिधि होङन, करसान होङन, कृषि वैज्ञानिक होङन, कृषि अर्थशास्त्री होङन। साथियो, साढ़ी सरकार करसानें दे हितै च कम्म करदी रेही ऐ ते अग्गें बी करदी रौह्ग। में गुरु गोबिंद सिंह जी हुंदी भावना च अपनी गल्ल समाप्त करगा। "देह शिवा बर मोहि इहै, शुभ करमन ते कबहूँ ना टरूं।" हे देवी, मिगी एह् वरदान देओ जे में शुभ कर्म करने थमां कदें पिच्छें नेईं हटां। जो कीता, करसानें आस्तै कीता, जो करै करना, देसै लेई करै करना। तुं'दे सभनें दे शीर्वाद कन्नै में मेह्नत च पैह्ले बी कोई कमी नेईं कीती ही। अज्ज में तुसें गी विश्वास दोआन्ना जे हून होर मती मेह्नत करगा, तां जे तुं'दे सुखने साकार होई सकन, देसै दे सुखने साकार होई सकन। तुं'दा मता मता धन्नवाद। नमस्कार।